बाय। हाँ, माधा जंगल में ही खेती किसानी। पहली जानवर देखे मिल गे। तो संगवारी हो देख सकत ह जंगल, माझा जंगल हे। संझा संझा संगवारी हो रोड में आए ले ना, शेर, चीता, भालू, हाथी, हिरन सब देखे बर मिलथे। संगवारी हो फाइनली जंगल के इलाका खत्म, हमन पहुंच गेन हाईवे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ। संगवारी हो, एक दिन रहे ना मोर जीजा गाँव, ठीक है। अपडेट तो पहले ब्लॉग में देखित डारे हव थोड़ा बहुत, ठीक है, अब जानकारी दे दे हूँ मैं। ये देख सकत हो मोर बाइक पूरा धो धा के कंप्लीट कर ले हूँ, ठीक है। और यहाँ कार्टून चलत हे संगवारी, दिन रात कार्टून ही बनथे यहाँ। आज मोर भांची बस कार्टून देखत हे, फाफा कार्टून, कॉकरोच। अब मोर भांचा देख काय करत हे, दे मोबाइल देखत हे। आज सारा जीजा सुते हे, उठ ना गा, घर जाथन गा जीजा, हट, उठ ना गा, घर जाथन, उठ उठ उठ। अब फसरा देख सुते संगवारी हो, मोर जीजा ये देख सकत हे। हाँ। उठ ना गा। अब गुदगुदाहा तो उठी अब। ए, उठत नहीं है संगवारी हो, ये दे हमन घर जाथन तो भी। तो आना था। हाँ, फिर हाँ। तो उठबे तो यहाँ या नहीं आओ? त संगवारी फाइनली देख सकत, ए काय? एला कैसे धरबो? अहुल दे थे। हाँ, छोटे ले घ्या कहत रहे, त छोटे लो मन लेगी। अब भांची भागत हे, कैमरा ल देख के होथे। कोकी कोकी भीतरी में हम आगे संगवारी हो। त चलो सामान पकड़थन, गाड़ी चालू करथन और चलथन। आ दीदी ये दे कहाँ झोला ले आनिस, काय धरे बा? ये दे, अब मोर जीजा सुते हे, पसर्रा देके नींद लागत हे कहत हे। हमर मइके ले बहुत सारा सामान लेगत हन हमन। आ रहे एक ठे झोला, जात हन तीन ठे झोला। दादा मामी दिसे, ममा दे, लेकिन मामी दिसे के कहा? हाँ, ठीक है, ठीक है। बाय बाय चाची। हाँ, बाय बाय कहा ना। भागत हे, देखत। अगर मोर हे रथिस ना, त आ जाथों मैं तो। हाँ, ओती ड्यूटी से तब जाता फिर। बाय। हाँ। त संगवारी, फाइनली हम घर से निकल चुके हैं। अब चलो, यहाँ जो जंगल है, लक्ष्मण मंदिर का सेती साइड निकलबो, दूसरा रास्ता हो। तो चलो, आप मन थोड़ा थोड़ा दिखात चलथों मैं। घनघोर जंगल है संगवारी हो, साइड में। संगवारी हो, देख सकत है कैसे खेती करत हे मन, माधा जंगल में ही खेती किसानी। ये गांव बहुत छोटे से गांव है संगवारी हो, बहुत छोटे से। भालू आही तो कहाँ जाही एमन, अपन घर कुरिया में जाही, कुछ नहीं करे। वैसे भी एमन के नाता रिश्ता जुड़ चुके हैं। हाँ, भालू के संग में नाता रिश्ता जुड़ चुके हैं, कोई कुछ नहीं करे। अनजान आदमी आही तेला बड़ डरवही। वैसे कैसे संगवारी हो, कमेंट जरूर करू। अपन अपन कभू भी आए है ना बार अभ्यारण्य नवापारा आए है कि नहीं आए। अब फिलहाल तो हमन बीच बीच में आते रहथन, काबर हमर जीजा रथे यहाँ हमर माझा जंगल में सैया माड़ा गांव। यहाँ पर काय होत हे संगवारी हो, काय आए हे मन ह। ओहो, संगवारी हो, देख सकत हे बेंदरा, पहली जानवर देखे मिल गे। अब पता नहीं, दिनमान तो होय, 9-10 बज चुके हे, कोई जानवर अभी देखे नहीं मिले। सुबह या शाम के मिलथे देखे बर, तो ओतका टाइम तो हमन काय करबो, घूमे फिरे भी निकले नहीं है, तो कहाँ ले देखे पाहा आप मन। लेकिन पूरा जंगल में आग लगा देथे संगवारी हो, ये बहुत गलत बात है। जंगल मन ला पूरा आगी धरा देथे। साल में एक बार ना जंगल आगी धरथे, वही जगह पर। तो संगवारी हो, देख सकत ह जंगल, माझा जंगल है। ये रोड ह सीधा हमन ला निकालही लक्ष्मण मंदिर कथे, उस साइड है, वो रोड में निकालही आउट एरिया होती। और पीछू ला छोड़ डारे है ना, है ना, संझा संझा संगवारी हो, ये रोड में आए ला ना, शेर, चीता, भालू, हाथी, हिरन सब देखे बर मिलथे। लेकिन अभी दिनमान हे, अभी कुछ देखे बर नहीं मिलने वाला। अभी बस नज़ारा देख लो। और सूखा के दिन हे संगवारी, ओकर बर ना पूरा खाली खाली लगत हे, पेड़ पत्ता पूरा झड़ गए हे, ठीक है। हाँ, पान झड़े के दिन हे, पूरा पत्ता ला झाड़ दे पेड़ ह। जब बरसात लगही ना, तो देखे के नज़ारा मिलथे। जब भी अगर आप मन आत कोई भी जंगल घूमे बर, हाँ, तब बरसात के ही दिन में यहाँ नज़ारा देखे मिलथे। चिड़िया के यहाँ पर फोटो लगे। संगवारी हो, यहाँ पर भी धन्यवाद लिखे, यहाँ पर चिड़िया के चिन्ह लगाए गए, देख सकत, संकेत देत हे। तो संगवारी हो, देख सकत ह, माझा जंगल में लइका मन काय करत हे, माझा जंगल में घूमत चालू है। संगवारी हो, देख सकत हो, ओ हो, अतका सारा बेंदर जस्ट रोड में बैठे रही संगवारी हो, सब झी गाड़ी ला देख, का हो गया? कतका दूर लहू दाग गई। यहाँ पर संगवारी हो, माझा जंगल को जन का देवी देवता के मंदिर है। तो संगवारी, फाइनली जंगल खत्म हो गई। कम से कम 10-12 किलोमीटर ही संगवारी हो तय करे हमन। यहाँ पर एक तालाब है। अब आगे में बेलिया है, मैं बेलिया ला नहीं दिखाऊँ, काबर गुप्त है संगवारी हो, सब ला बताना अलाउ नहीं है, ठीक है। तो फिलहाल हमन बाहर निकल चुके हैं, अब यहाँ से चलबो लक्ष्मण मंदिर साइड, वहाँ रास्ता है, वो सीधा भागबो हम। तो संगवारी, फाइनली हमन निकल चुके हैं यहाँ ला बाहर बेलिया ला। और यहाँ पर सिरपुर 15 किलोमीटर दिखात है भैया, अभी बतात रहे हमन ला सिरपुर से रास्ता में जाना है हमन ला हाईवे, ओकर बाद सीधा रायपुर। संगवारी हो, बहुत बड़े स्कूल तो नहीं हो, रिजॉर्ट है, बाहर के आदमी मन आथे और बड़े बड़े साहब मन यहाँ रहथे, वही सब है संगवारी हो। कब जंगल इलाका के देख रेख करना पड़थे ना, तब अफसर मन, पुलिस मन, नेता मन सब आथे। ये देख सकत है रिजॉर्ट रेस्टोरेंट, मतलब हाँ वही है। बाहर के आदमी मन आथे तो यहाँ रुकथे संगवारी हो, सब मन बा छोटे छोटे हाउस बने हैं, अपन किराए लेके रह सकते हैं। विदेश के मन, बाहर के कोई आदमी, ओकर हल्का से छोटे छोटे बनाए गए। तो संगवारी हो, हम फाइनली अब बड़े हाईवे में आ गए, निकल अउ बड़े हाईवे अभी अउ मिलही हमन ला, जो मुंबई से कोलकाता हाईवे मार्ग रायपुर जाना है हमन ला। ये हमर ससुराल है, उस टाइप के हाईवे मिल चुके हैं। हाईवे सीधा जाही, 10-12 किलोमीटर सिरपुर है, वहाँ से 10-12 किलोमीटर मेन रोड है। तो चलो कंटिन्यू बने रहो। ये सिरपुर, कसडोल, आरंग, रायपुर 83 किलोमीटर। हाँ, तो रायपुर। अरे देख सकत है लक्ष्मण मंदिर संगवारी हो, यहाँ ये पूरा एरिया हरे, लेकिन हमन तो नहीं जात के, ठीक है, पेड़ पौधा तो दिखा जात है। अगर आप मन आना चाहत हो तो जरूर आओ। सिरपुर है, सिरपुर पहुँच चुके हैं हम। बहुत मंदिर है, देखा दे, खड़िया खड़िया सब यहाँ ना, खड़िया खड़िया मंदिर ही पहुँचे, मस्जिद आते भाले भी इसका थे पहले के बाद। ज़्यादा तो आप मन दिखा नहीं पाए, ये मन तो हरे सब। आप मन आके देख लो, अपन के इच्छा होई अगर देखे के तो। हम तो पहले 4, 5, 6 साल पहले आए। तो संगवारी हो, यहाँ से पर्यटन स्थल स्टार्ट होथे। पीछे साइड, अभी पीछे आए ना, ओती पूरा पर्यटन स्थल है, जंगल के जात ला। अब हमन निकल चुके हैं बाहर। यहाँ पर भी एक गार्डन है, यहाँ भी गार्डन है, गार्डन ही गार्डन है। सिरपुर आहा ना, तो आप मन ला तीन चार ठो गार्डन मिलही। गार्डन, अउ गार्डन के अंदर में ही सब देवी देवता के मंदिर मन हे। कोन हा आधा हे, कोन हा खड़िया हे, बस वही सब कहानी हे। आप मन यहाँ कहानी ला यूट्यूब, इंस्टाग्राम, गूगल में सर्च मार के देख सकत हा, का कहानी हे, कैसे तेला। संगवारी, फाइनली जंगल के इलाका खत्म, हमन पहुंच गए हाईवे। यहाँ पर देख सकत हा महासमुंद पटेवा। यहाँ से हमन ला राइट साइड मुड़ना हे संगवारी, पुनः पधारे, ये जगह पुनः पधारे। तो संगवारी, हमन पहुंच गए कोड़ार डैम। यहीं कोड़ार डैम में ही जस्ट आके जुड़े पूरा जंगल के इलाका वहाँ से। तो फाइनली जंगल के इलाका पूरे खत्म हो चुके हे। अब हमन चलथन रायपुर। डी मॉल ये दे, ये दे। संगवारी, फाइनली हम पहुंच गए घर। एकर हालत पूरा बिगड़ गे गर्मी में, मोर भी बिगड़ गे, सब में दर्द दे। लंबा सफर गाड़ी में आना बहुत मुश्किल है। कोई भी आना जाना कर रहा, एकदम सुबह 5 बजे चल। इसमें मैं जा सकती हूँ। कहीं, हाँ, हाँ। खाओ, खावे? नहीं खाए। तो चलो आराम करथन हम।